बाऊ झरी स्वामी जी जौन फरल बाऊ झरी जे जन्म ले ले बाऊ मरी। दुनिया में इहे गो सच्चाई बा कि जौना के झूठा नइखे बनावल जा सकत। बाकी सब मोह माया बा। शुरू में लड़का पैदा होले तो लोग भगवान भगवान करला के बढ़िया से हो जाओ। बीच में मोह माया में लोग झुरा जाला। अंतिम में भगवान के लगे ही जाए कि अंतिम पड़ाव इहे बा। कभी कल्पना करते रहे स्वामी जी कहले एक लाइन में कहना है मित्रों कि इस दुनिया में जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है। जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है। जिनका इन दोनों में कोई नहीं वो समझिए इस धरती पर जबरदस्ती जिंदा है। इसलिए आप लोग हमेशा स्वस्थ रहें, मुस्कुराते रहें, हर पल को आनंद से सुखमय से जिए। किसी को देख के जले नहीं, क्योंकि प्यार देने से बेटा बिगड़े, भेद देने से नारी। प्यार देने से बेटा बिगड़े, भेद देने से नारी। लोभ देने से नौकर बिगड़े और धोखा देने से यारी। किसी के साथ धोखाधड़ी ना करें, सबके साथ मिलजुल कर रहें। आइए सोनू भाई, ये धरती पर केहू जबरदस्ती जिंदा ना रहेला। वहां से बोलावा आई तू कथनो प्रयास कर लेबो। जब वहां से बोलावा जी तो तारा चल जाएगा। बबुआ कतना लोग धरती पर आवला ता जितना अपना दुख से दुखी ना होके दूसरा के सुखी देख कर दुखी होला। जे कैसे करा गाड़ी की ना गोल, कैसे कर बेटा के नौकरी ना गोल। अरे तो कर्म कइले बा। ये दुनिया का सच्चाई बा। लोग अपना दुख से दुखी जो इतना नहीं खे, लोग अपना दुख से जितना दुखी नहीं उतना दूसरा के सुख से दुखी बा। ये मेरा घर में सब लोग नौकरिया बा, सब लोग फौज में बा, पुलिस में बा, सारा लोग घर के परिवार अब जरे वाला जरते में करे। हाँ जी, हाँ जी, क्योंकि बढ़े पुत्र पिता के धर्म में, बढ़े पुत्र पिता के धर्म में आ खेती उपजे अपना कर में। 1 किलो डीएपी देबो तो 6 किलो अली धरे बैठी और सही बैठ चला कैसे रहेला दूर हो जाला। कि जे नियरा रहेला दूर हो जाला। माथा पके फूल कभी पैरों के धूल हो जाला। के ना चाहेला अरे दुनिया में जिए खातिर। केहू केहू मरहू पा मजबूर हो जाला। कभी कल्पना करते रहे कहले कि काहे करेला तू अरे तना गुरु एक दिन जइबा जरूर। कभी कहले ऐसे कि जगवा में प्रभु जी के अरे की नाम है धारा। वाह बेटा वाह, मैं तुझे माला से स्वागत करना चाहता हूँ। कि जगवा में प्रभु जी के
है आधार काहे करेला तू काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर जाई सुगनवा कहियो जाई सुगनवा कहियो पिंजड़वा से काहे करेला तू काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर काहे करेला सब जो चाहे वही तो होना है रब जो चाहे वही तो होना है आदमी कवि कहले कि हे प्रभु माटी के देही माटी में मिल जाई माटी के देहई माटी में मिल जाई धन दौलत कुछ संहवा न जाई मन दौलत कुछ संगवा न जाई धन दौलत कुछ संगवा न जाई कवि कहले कि माटी के देह माटी में मिल जाई बाबू जतना कमैले बड़ो आहा ये मेरा स्वामी जी हाजी एक हाथ जमीन खातिर मार हो जाता गोली चल जाता जबकि जानते हुए कि सारा जमीन ऐजे रह जाई सारा घर ऐजे रह जाई हां लेकिन फिर भी लोग ओकरा के मार कर लेता हां कभी कहले चाचा माटी के देही माटी में मिल जाई माटी के देहई माटी में मिल जाई धन दौलत कुछ संहवा न जाई धन दौलत कुछ संगवा न जाई धन दौलत कुछ संगवा न जाई प्रभु जी बनवले बानी प्रभु जी बनवले बानी इहे दस तू काहे करेला तू काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर काहे करेला तू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर सूरज कब दूर गगन से चंदा कब दूर गगन से निबंधन को
सोनू भाई एहू में चार लाइन चार अंतर का बा, लेकिन चार अंतर हमने के नहीं गावे। बबुआ पहले का गाना चार चार अंतर का होके भाई ढोलक भाई तबला भाई फुलहा झाल सभी जे रह जाई। प्रियंका कुछ ना जाई है, कान में को झुमका नरमुंडा के ठुमका जिला दुमका सब यही रह जाए। अंत में कभी कहले कैसे कैसे चलिए बड़े भैया की तरफ से स्नेह प्यार आशीर्वाद। एक बाद गा देना। कहे रामनाथ सा कुछ न जाई, कहे रामनाथ सा कुछ न जाई। कभी कहले कि कुछ नहीं जाए वाला, सब कुछ छोड़ा जप राम रघुराई। सब कुछ छोड़ी जप राम रघुराई। सब कुछ छोड़ी जप राम रघुराई। लेकिन अब एक तिहाई मार के उठावे के बाप की रैली में कभी कहले कैसे कहे रामनाथ कहे रामनाथ कहे रामनाथ सब कुछ न जाई। कहे रामनाथ सब कुछ न जाई। सब कुछ छोड़ा जप राम रघुराई। सब कुछ छोड़ी जप राम रघुराई। सब कुछ छोड़ी जप राम रघुराई। घरवा के लोग रोवे, घरवा के लोग रोवे रहे ना सहू। काहे करेला तू अरे तना गुरु एक दिन। पूरा घर भर रोई सभे बेसहुर रही, केहू सुर में ना रही। आखिर का से का हो गई देखते देखते कैसे घरवा के लोग रोई अरे की रही ना सहू। काहे करेला तू इतना गुरु एक दिन नहीं बाज